प्लीज सब हमारे चैनल के सब्सक्राइब करब और बेल आइकन बटन जरूर दबाएब। धन्यवाद। ए जी सुनो ना जी, डॉक्टरनी साहेब बुला रहल खुन। हाँ प्रणाम मैडम। हाँ प्रणाम प्रणाम। कांग्रेचुलेसन, बहुत खुशी की बात है। मिठाई उठाई खिलाइए और सुनिए, विशेष रूप से इनका ध्यान रखिएगा। ठीक है मैडम, तो एकर चिंता नहीं करहो। एकर तो ध्यान हम इतना अच्छा से रखबे कि रोज सुबह शाम 2 गो खस्सी काटबे आ एकरा खिला खिला के मोटा देबे। चल चले ने देखो ही की। अजी की होले जी, बताहो ना जी की होले। अरे चले ने घरा। ए मैया बाबूजी चलन जी, एकदम खुशी की बात है। अजी पूछ रही हो तो बतावो हो काहे ना, खाली खुशी के बात है, खुशी के बात है कैले हो। अरे बेटा रिपोर्टवा में की अइले रे, बता दही कन्हैया के। हाँ बेटा बता दे ही न रे। अरे बाप तोहनी सब का कहल रहना नहीं बतेबै। चल चले न बतेबो। की कहल को डकटरवा बताहो जी हाली, सुन के खबर मन होला खुशहाली। अरे बेटा की बात है, बता दे ही न रे। की कहल को डकटरवा बताहो जी हाली, सुन के खबर मन भेल खुशहाली। अरे बता दे। आगे खाना पीना पर ध्यान दिहा। चल अब घरे चल। चल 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 घरे चल। हाँ जी नहीं जी, हल्ला बैठ जाइबो, जब तक नहीं बताइबो उठबे नहीं करबो एजा से। हल्ले बाप रे बाप, लगो पगली है की। ए बाबूजी ए मैया देखो इनके टांग तू के ले चल। अरे बेटा पूछ रहा तो बता दे ही न रे। आगे की बताइयोगे, तोहनी सबका समझ में नहीं आबो। खुशी खुशी कह रही हो तब तोर पुतहिया प्रेग्नेंट हो, एरा लइका हबे वाला हो। हम बनबो बाप, तो बनभी दादी, हमर बाबूजी बनते दादा। अजी की बोलो जी, हमरा से बोलला हमरे नैहरों में ये सब बात नहीं बता हो। हाले देखी देखी मैया, ऐसे मेरा पगली खोइए। खुशी के बात है तो की तो के नैहरवा में नहीं बतेबे। हाँ जी तो की जानो हो जी, हमर बात सुना। हाँ की हो बताओ। कुंवारे में आइलो हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। कुंवारे में आइलो हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। पापा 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 की होलो जी, सुन के मिर्गी उर्गी आ गेलो की। अरे बाप पानी पिलाओ, हमरा पानी पिलाओ। अरे बाप हम की कैलियो जी, कुछ गलत कहलिए की। आगे माय गे माय, आगे माय। अरे बेटा ले पहले पनिया पी ले। हाँ हाँ ला मैया। ए बाबूजी। हाँ बेटा बोली ने। हम एकरा नहीं रखबो, हमरा दोसर बियाह कर, हम एकरा नहीं रखबो। अब ई पहले से सब खेला खेलल हो। आय माई कैसे कर रहल खिन हम कुछ गलत कहलियो की। ऐसे फेर कैसे हो गेले हमारा समझ नया बो। सच बतिया तोरा बतलियो तब मारो गरिया बो। तोरा मारे गरियाबे के, तोरा झोटवा में अगिया लगा देबो। काहे जी की कहियो। पहले से कैले ही कांड बाजी आज के, दुख में बदल गेलै शुभ समाचार गे। हाँ बेटा सही बोलही। तोरा से हमें तलाक लेबौ, सुने गे धनिया कॉल। अजी तोहनी सबके विश्वास नहीं हो रहा हो, रुका हम अपन मैया के फोनवा लगाबो हियो। जी बताई ना बियाह कब होई, जी बताई ना बियाह कब। हेलो हाँ बेटी। हाँ प्रणाम मैया। खुश रे बेटी, हॉस्पिटलवा से आ गेली। हाँ मैया आ गेलियो। आगे देखी ना मैया, हमरा के सब गरियावे में लगल हो। आगे काहे की होलो बेटी। आगे की बताइयो मैया, उहे रिपोर्टवा फिर से आ गेलो जे एक बार नैहरवा में आइलो हल। आगे तनी सा फोनवा लेके साइड में हो तो। हाँ बोले ना मैया, साइडे में ही हो। आय गे पगली, सब दिन के पगलिए ना हमी गे। ई सब बतिया बतावल की जरूरी हलै। अब तोर घर कैसे बसतो भगवाने जानो। हट मैया, तोहू हमरे पे गुस्सा रहली। कुंवारे में आइलो हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। कुंवारे में आइलो हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो।
म्यूजिक बाय टिंकू तूफान। कैसे नैहर में सबसे छुपैबे हमारा लागो के डर, फिर मारते सभे ताना अबरी खा ले जहर। आगे मैया किन्ने से हमार बेटवा के कर्म में लिखा लल है। आई के लगाई देनी इज्जत में दाग गे, पीयूष अमितावा के फुटल हलाई भाग गे। अरे तोरे तो पसंद हलो। ऐसन समस्या खड़ा करने की होता न कौनो हल। अरे बेटा सब समस्या के हल है तो चिंता कायल करोई। अइला गइला घर के ही की रे तोर दोसर बिया होता यारा छोड़ दे। हाँ बेटा छोड़ दे एरा, तोरा दोसर बिया करबो। हाँ जी ऐसे काहे बोलो तोनी सब, हम की कैलियो हो? हाँ अबरी की करताल मांगू एकरो से बड़ा कोई दुख होबो है। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया पड़ी मार मरल के है। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया पड़ी मार मरल के है। हाँ तो भागे जा से तबरी मैयन मरल को अबरी हम मारबो निकल। हाँ जी ऐसे काहे बोलो जी, कैसे ही सब हो जाए हमरा पते नहीं चलो है।